रायपुर आरंग जनपद पंचायत के अंतर्गत ग्राम मालीडीह के लगभग 37 मजदूर पुणे के ईंटा भट्ठा म मजदूरी करे गे रहिन, जिहां के ईंटा भट्ठा म ओमन ला बंधक बना के रख लिए गए हे, जेमा कुछ लइका भी शामिल हे। ग्रामवासी मन तत्काल एकर जानकारी क्षेत्रीय जनपद सदस्य पुष्पा पिंटू कुर्रे ला दिहिन। उहें सब्बो मजदूर ला सकुशल छुड़ा के वापस लाए के गुहार भी लगाइस। बंधुआ मजदूर मन ला छोड़ाए जनपद सदस्य ह तत्काल क्षेत्रीय विधायक अउ नगरीय प्रशासन श्रम मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ले आग्रह करिस। मंत्री ह गंभीरता देखात श्रम विभाग के अधिकारी ल निर्देश दिए हे के पुणे म फंसे सब्बो मजदूर ल सकुशल वापस उंकर गृह ग्राम लाए जाए अउ ओमन ल कोनो भी प्रकार के कोई परेशानी झन होए। बता दन के काम के तलाश म लोगन ठेकेदार के चंगुल म फंस के अपन गांव ले बाहिर चले जाथे अउ प्रदेश ले बाहिर ईंटा भट्ठा म बंधक बना के रख लिए जाथे। मजदूर द्वारा फोन म बताए गइस के ईंटा भट्ठा म 18-18 घंटा काम कराए जाथे अउ पइसा भी नइ दिए जाए। पइसा मांगे म उंकर संग मारपीट करे जाथे। ग्राम मालीडीह के लगभग 37 मजदूर पुणे में मजदूरी करने ईंट भट्ठे में गए थे, जहां पे उन सबको बंधक बना लिया गया है। मजदूरों के साथ मारपीट किया जा रहा है, उन्हें खाने पीने के लिए भी पैसे नहीं दिया जा रहा है। छोटे छोटे बच्चों से ईंट भट्ठों में काम लिया जा रहा है। ग्रामवासियों एवं ग्राम पंचायत के सरपंच द्वारा यह बात मेरे संज्ञान में लाने, तत्काल अपने क्षेत्र के मजदूरों को वापस सकुशल घर लाने के लिए हमारे प्रदेश के यशस्वी मंत्री और हमारे क्षेत्रीय विधायक आदरणीय डॉक्टर शिव कुमार डहरिया जी से गुहार लगाए कि आप तत्काल हमारे मजदूरों को छुड़ा के वापस ग्राम मालीडीह लाएं। माननीय मंत्री जी ने अपना संवेदनशीलता दिखाते हुए तत्काल अधिकारियों को आवश्यक निर्देश दिए कि पुणे में जो ग्राम पंचायत मालीडीह के मजदूर फंसे हुए हैं, उनको